अस्सलाम वालेकुम दोस्तों। ड्रामा सीरियल चंडीगढ़ में छा थींदो तव्हांखे सॼी अपडेट इन नंढड़ी वीडियो में ॾींदासीं। वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा ऐं चैनल खे सब्सक्राइब लाज़मी कंदा जीअं असांजी नओं हर ईंदड़ वीडियो अवां भरियुनि ते सभ खां पहिरियां पहुचंदी रहे। तो सोजरे जी घरवारी सोजरे खे चवंदो त तो यूसुफ खां झेड़ो अटकाए वॾी ग़लती कई। सोजरो चवंदो त मूं हिन सां झेड़ो न आहे अटकायो, हू पाणे मूंखे धकु हणी वियो, मगर मां अस्पताल न वञा त इन खां पलां त ज़रूरु वठां हा। हुन जी घरवारी हुन खे चवंदो त हाणे अॻिते लाइ झेड़ो न वधा। ऐं ॿिए पासे नौरो बाबा साईं खे चवंदो त तूं मेरू खे मोकिले त मां हुनखे वठी वञी शहर रहियां। त पोरेस बाबा साईं नौरो खे धमकी ॾींदो त माट कर। पोइ नौरो इन खां मक़सदु पुछा कंदो त इन जे पोयां कहिड़ो मक़सदु आहे। बाबा साईं चवंदो तूं पंहिंजी तइलीम पूरो कर, तूं मेरू खे छॾे ॾे। ऐं ॿिए पासे शायदि फिज़ा खे चवंदो त तूं मुंहिंजे लाइ ॾाढो ॾुख कंदी आहीं। फिज़ा चवंदो त तूं कहिड़ो पंहिंजो जो मां तुंहिंजो ॾुख कयां, तूं त बेग़ैरत इंसान आहीं ऐं मुंहिंजो तो में छा वञे जो मां तुंहिंजो ॾुख कयां। ऐं ॿिए पासे यूसुफ इहा सोचींदो त असांजे विच में हाणे को विढ़ाइण वारो अची वियो आहे जेको मूंखे ऐं सोजरे खे विढ़ाइण पियो चाहे। हाणे असांखे इहो ॻोल्हणो पवंदो त असांजे विच में इहो केरु थो थी सघे। सोजरे खे मां ॾंडा न आहियां, सोजरे खे अलाए कीअं ॾंडा आहिनि ऐं नालो मुंहिंजो वरितईं जो हू अस्पताल में पियो हो। मतिलबु त असांखे ही हमरा विढ़ाइण पिया चाहिनि। असांखे ॾींदा हाणे इजाज़त, वरी तव्हां सां मिलंदासीं ईंदड़ वीडियो में। जेसीं ताईं पंहिंजो ख़्यालु रखंदा। ख़ुदा हाफ़िज़।